संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार। अउ एहा, तें कोन हरस? हैं? चल बोल, चल बोल, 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 बोल। अउ ये हरे बुतू। कैसे बुतू? तो स्वागत है आप मन के हमर ब्लॉग चैनल में। अउ शुरुआत करथन आज के ब्लॉग के। अउ पानी पियत हे। अउ ए काजल ह पानी पीहूँ कहात हे, एला पानी देथे त ह जूठा करके मत दे कथे, अइसन काजल हे। देखना हे तो। होली के दिन जो बिकथे ना बाल, ते वाला बाल हरे एकर ह, ये दे। मत वाला। अभी बनत हे चाय, हमन सब एहे मन ला निकाल रहे हैं, करसा वरसा मन ला, तो चाय बनत हे, तो चाय पीबो। एक पानी पियत तेला देख ले, वो दूसरा डहन करथन तो हूँ कथे ना वो। रेमटी हो गए हे अभी बुतू हा, काबर कि सीता वीता खवई चलत हे, करहा ना वो। ओ, सीता हा साले। हाँ, हाँ, करहा। ठंडा। अब मैं हा तो ले हूँ आज 30 रुपया के सीता ले हूँ। अरे देख सकते हो अभी मोर चेहरा में कितना चमक है, काबर कि बिलवा आदमी, अब बिलवा आदमी चेहरा में ज्यादा चमक रथे। ये दे, अब अभी ये निकाल के आन करसा वरसा त चमक तो रहना चाहिए हाथ मन में भी, हाथ दे गोरा हो गए हाथ ह। तो संगवारी हो, हमर गांव में भी सब कुम्हार मन निकल गए हे बेचे बर करसा। अउ हमन हा पकोय रहिस हे, तेला हमन हा निकाल रहे हन। अउ ये देख, अउ देख निकाले हन, आधा पाकिस हे त आधा ह पाके के बाद में छरिया के सब ह, देख रहे छरिया ह। अउ ये थोड़ा बचे तहन लास्ट हो जाही हमरो काम ह। जोर डरे हूँ, मतलब जोरे के बचे हे, एक धमेला अउ हे। अउ ये आसपास में पूरा ओदे हाँसत हे, गिजिर गिजिर ओदे हे। हाँ, ना, ओदे हो हो कथे हो। हाँ, ओदे हो हो कहात हे। त काली बार आबे त हूँ, हाँ। बनाए के इच्छा नहीं करत हे, तब ले बनात हूँ। सीखत हूँ थोड़ा थोड़ा। ऐसे में तो करिया आत होही, काबर एती ले धूप आत त। अउ ये दे, बहुत दूर हे हमर घर, वहाँ तरफ हे दू घर हे। हाँ। ये दा, वो दूसरा घर के हरे, आधा आधा पकोय रहे नहीं से। वो पर दूसरा के, ये पर हमर, वहाँ परेशान हो गए, वहाँ दे परेशान हरे। परेशान, विचित्र परेशान हो गए हैं। ओकरे साथे शादी वादी कथों त, ओए, लकड़ी वाला। ओ, मत देखबे कथे। उठ। ओए। कहाँ हस? हाँ, ओती मत जा, आगी है, आगी। गरम है, गरम। गरम है, बुतू। कहीं कुछ आए होही, कपड़ा उपड़ा वाला होही। अभी दिवाली के सीजन चलत हे। नो हे, ओकर भतीजा है। वो एक झन दीदी आथे नहीं, वो रमन सिंह आय रहिस नहीं, तेकर बड़े भाई हरे, रमन सिंह के बड़े भाई। चल, चल, चल। ए, काजल मोर संग जही ना वो। ले ना कमान वो। अगवा। ए, संगवारी हो, का करे? चला, चला। आजा, आजा। बागा, बागा जाबे? ओ, बाग गे। ए संगवारी हो, महूँ लेगत हूँ अभी ये ला। कथे, परई वरई वाला, रिजेक्ट वाला ला। अब ये सब रास्ता हमर गाँव के। इडाना हमर पंचायत है, तो एती घर है हमर। ओए, रे, रे, कैसे करत हस रे? कैसे करत हस रे? अब पूरा सोनपुर ले निकाल के आ सकते, तैसे लगते हैं। हे बुतू, ओती मत जा, पूरा गंदगी है। एती चल, एती, एती चल, ऐसे भाग। वाह। अरे, यहाँ दे मन में हर हज गिरिस मोर हाथ मन ह। ये पहुँच गेन। ये हमर गाय मन ह। जय श्री राम, जय श्री राम। न पुतू पहुँच गया। अब एकर रखे नहीं रे सब सामान मन ला निकाल के। दे, पानी पीबे का? हैं? पानी पीबे? जा, मांगबे। तो कोन हरे वो? कोन हरे? कोन हरे? वो अंदर वाली है। अंदर में ते कोन हरे? तो संगवारी हो, सब हमर घर बैठइया उठइया सब आथे, तिकर मन बर चाय बना हन ना गा। तो चाय पिए बर आहो। हाँ, चाय पिए बर आहो। चाय ल हमन हमर मन बर बनवात हन, अउ इकर मन के नाम होथे। हमन ला का हे, एहे निकालत निकालत भूख लग गे, तो हमर मन बर बनात हन चाय ला, लेकिन इकर मन के नाम लेवत हन, सगा हे त बनात हन कहिके। ए। काय? कइसे करथस बुतू, निकालत हस का हो? एहे ला, दरवाजा ला। ले निकाल दरवाजा ला ता। शुद्ध पानी डाल। ए दे, एदे में पानी डाल दे हे। अउ बइठे रहिस बाबा ह, तेला हटे लग गे दे। त वो बइठे रहिस तेकर खुशी देखे नइ गिस। यहाँ तो बुतू निकालत हे एला, दरवाजा ला अभी तक। हाँ, ओ डहान बढ़िया दिखत हे। वो काबर अउ टोर देस? विचित्र। वहा दे। अपन दारी बर टोर देथे। मत टोर वो। वाह। नहीं हुआ खोदरा। ओ नहीं गिरतिस गा, मिही कनवा करे करे हों ओला। तो कनवा करे तब भरा चलती पानी हा। नहीं तो अपन पुरतन ला भरे रहिथे। नहीं, बिना माटी डाले वाला हरे। डलाए, अतला है। तो हम कहा पूछता का बिना माटी कदे पेड़ ला जगोबे? ये दे। पानी। अरे, मोरे सन गिर गे, पानी, पानी हो गे, पानी, पानी हो गे रे। बैठ, बैठ, चाय पी के जाबे। चाय बनात हन, नहीं तो फिर पैसा ल दे चाय के। और बना दे, तुम्हारे बर बना दे। वाह, नहीं, तो हमन उपराहा सन बनाथन।